आप लोग देख सकते हो संगवारी हो, केदारनाथ मंदिर पंडाल को बिलासपुर का पूरा दिखाऊंगा। आप बने रहना मेरे ब्लॉग पे। जय जोहार, राम राम संगवारी हो, फिर से स्वागत है मोर एक नया ब्लॉग में। त आप मन कैसे हो संगवारी हो? मोर ख्याल से आप मन भी अच्छा हो, एकदम बने हो। त संगवारी हो, आप मन ला मैं एक ऐसे ब्लॉग आज दिखाने वाला हूँ, मस्त, जेन आप मन कभी नहीं देखे हो। त बने रहा मोर KWD CG interview में। आज फिर से मैं अच्छा वाले ब्लॉग लाहूँ आप मन बर। फिर निकलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ बिलासपुर के महाराणा चौक। बने रहा, आप मन ला दिखाहूँ, बढ़िया बढ़िया देवी दुर्गा के दर्शन कराहूँ। राजकिशोर चौक से मैं निकलत हव संगवारी हो, आप मन देख सकथव। बने रहो मोर ब्लॉग म। जय जोहार और राम राम संगवारी हो, मैं पहुंच चुके हव बिलासपुर राजकिशोर नगर, जहां केदारनाथ टाइप के पंडाल बने हे संगवारी हो। आप मन बने रहो मोर ब्लॉग म, मैं आप मन ला दिखाथव, फिर चलथन। संगवारी हो, आप देख सकते हो कि मैं पहुंच चुका हूं भव्य पंडाल के पास, स्मृति चौक। आप मन बने रहो। मैं पहुंच गया हूं स्मृति गार्डन। उसके बाद जैसे कैसे बने हे आप मन ला दिखाथव, आप मन बने रहो मोर ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप लोग देख सकते हो संगवारी हो, यही पंडाल आवय, स्मृति चौक में हवय बिलासपुर के। एनर्जी ऊर्जा पार्क के आगे हवय ये गार्डन ह, वहीं पर बना हे केदारनाथ टाइप के मंदिर टाइप के ये पंडाल ह, भव्य पंडाल संगवारी हो। आप मन भी आहू अउ देवी दर्शन करहू अउ बने रहो संगवारी हो। अउ मैं आगे आप मन ला दिखात हव, बतात हव। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बहुत ही अच्छा अच्छा पंडाल बनथे, जैसे कि बिलासपुर म, रायपुर म, कवर्धा म, ऐसे बहुत जगह संगवारी हो। त आप मन भी हमर छत्तीसगढ़ जरूर आहा संगवारी हो। अउ ये हवय दान पेटी, आप मन देख सकथव, यहाँ आप मन दान कर सकथव पैसा, कैलाश धाम समिति करके हे। अउ ये हवय हमर नंदी महाराज, जेन एकदम विराजमान हे आघुच म जस्ट। अउ ये पूरा दर्शन करे ला आहे संगवारी हो सब झन। त ले चलथन माता रानी के दर्शन करे बर पंडाल के अंदर। त हमन घुस गे हन संगवारी हो पंडाल के अंदर, माता रानी विराजमान हे, देख सकथव आप मन। अउ बहुत ही भव्य पंडाल बने हे, देख सकथव संगवारी हो आप मन। मैं इतना दूर कवर्धा से आया हूँ यार, कुछ रिस्पॉन्स दे हे ये वीडियो में। मोर दुर्गा दुलारिन, मोर दुर्गा दुलारिन वो, तै पहुना बन के आबे। बहुत ही अच्छा नज़ारा है संगवारी हो, आप मन देख सकथव। इतना भव्य पंडाल है संगवारी हो, मोला तो आनंद आ गया यार यहाँ आके। आप मन भी आहो अउ आनंद ले सकथव मोर जैसे। आप मन देख सकथव, अउ बढ़िया बढ़िया कुछ कुछ दिखाहूँ ये ब्लॉग में संगवारी हो, बने रहिहो मोर ब्लॉग में। आप लोग देख सकते हो कुछ इस प्रकार से है बिलासपुर का राजकिशोर नगर स्मृति मैदान, स्मृति गार्डन के पास है संगवारी हो। आप मन देख सकते हो कुछ इस प्रकार से है केदारनाथ मंदिर जैसे पंडाल है। ये इतना बड़ा ग्राउंड है, ये देख सकते हो, यही हवय स्मृति गार्डन संगवारी हो। जैसे कि देख सकते हो आप मन ह, मैं दर्शन आप मन ला कराए संगवारी हो, लेकिन जात जात बाहर के भी अउ सीन ले लव। केदारनाथ मंदिर पंडाल हे संगवारी हो, बहुत बढ़िया बिलासपुर म। आप मन भी आओ, घूमो, मौज। के एनर्जी पार्क संगवारी हो, आप मन देख सकत हो। मैं अंदर तो नहीं जाऊँ यार, बहुत मोर टाइम हो जाही, काबर के मोला अभी घर भी जाना है। तो आप मन ला बाहर से थोड़ा एकर दृश्य दिखाता हूँ। जब भी आहा घूमे ला तो यहाँ आहा, है ना। ये ये हवय टिकट घर संगवारी हो, जब भी आप मन आव यहाँ पर घूमे ला आ सकत हव एकदम। त भैया, यहाँ के टिकट कितना है भैया एक आदमी के? 20 रुपये। तो भैया बताइस हवय 20 रुपये यहाँ के टिकट है संगवारी हो, आप मन भी आ सकत हव। ये एनर्जी पार्क है संगवारी हो, स्मृति गार्डन के पीछे हवय यहाँ। ये देख सकत हव, बहुत ही बढ़िया नज़ारा हवय यहाँ के, ऊर्जा शिक्षा उत्थान करके। और अंदर तो मैं नहीं जाऊँ संगवारी हो, आज मोला बहुत ज़्यादा टाइम हो जाही, तो आप मन ला बाहर से ही दिखाता हूँ। बहुत ही अच्छा घूमे बर के जगह है यहाँ, ये देख सकत हव आप मन ह। हाँ भैया, गार्ड भैया, ये देख सकत हव आप मन ह। ये देख सकत हव संगवारी हो, कुछ इस प्रकार से गार्डन हवय। आप मन भी आहव एक आध बार अउ मस्त घूमव संगवारी हो। आपे मन बर वीडियो बनाथव संगवारी हो, कुछ रिस्पॉन्स दे करा यार। यहाँ तक के कवर्धा से मैं आज बिलासपुर आए हवं। ये देख सकत हव कुछ ये प्रकार के नज़ारा है, वहाँ पर पानी भी झरना है। आप मन भी आव संगवारी हो एक बार, अउ यहाँ एक बार बहुत अच्छा नज़ारा है, आप मन घूम सकत हव। एनर्जी एजुकेशन। लइका मन ये फुग्गा उग्गा बेचत हवय यहाँ। त भाई, के रुपया कमात है एक दिन में? हाँ? 400। मैं कमाता 400। 400? हाँ। वाह, जबरदस्त धंधा करत ह छोटे, जबरदस्त। जब त देख सकत हव संगवारी हो, ये बेचारा मन दिन भर अइसने गुब्बारा बेचत हवय एनर्जी पार्क के बाहर। त आपो मन कुछ करव यार, काबर के कुछ करे बिना कुछ मिले नहीं, है ना? त ये बेचारा मन, नान नान मन इतना मेहनत करत हे, त आप मन भी मेहनत करव। अउ यहाँ पर भी जैसे कि आप मन देख सकत हव, यहाँ पर सब कुछ बच्चों के लिए खिलौना, बहुत सारा सब कुछ मिल सकता है संगवारी हो यहाँ पर भी। ये देख सकते हो आप, ये भैया से कुछ बात करथन हमन। तो भैया, आप मन कितना कमा लेथव एक दिन में? बन जाथे भाई, 250-300 रुपये बन जाथे सामान किन के। रोजी रोटी। हाँ। अच्छा, 2-3 घंटा तो रहता है भैया यहाँ। तो संगवारी हो, भैया बताइस हवय, 250-300 लगभग बन जाथे, अपन रोजी रोटी मिल जाथे करके। तो आप मन भी कुछ काम करव यार, काबर की जिंदगी में कुछ काम करे बिना जिंदगी नहीं चले, है ना? अउ आप मन भी आव एक आध बार यहाँ घूमे ला, ठीक है? कुछ इस प्रकार से है नज़ारा है। तो मैं अब घर निकलथंव संगवारी। तो संगवारी हो, मैं घर जात रहेंव तो फिर देखेंव पंडाल के थोड़ा अउ ले लव कहिके सोचे हंव। जैसे कि देख सकथव संगवारी हो, रावण मारे के पूरा प्लान हो गए हवय। ये देखो, छोटा छोटा रावण। देख सकथव संगवारी हो, बिलासपुर के नज़ारा ला आप मन ह, जबरदस्त है। बिलासपुर के सिद्धपीठ मंदिर है संगवारी हो, ये देख सकथव आप मन। ये है बिलासपुर के सिटी, राजकिशोर चौक के। देख सकत हव आप मन ह। तो संगवारी हो, फाइनली हमर शूट हो गए। अब हमन निकलत हन घर, फिर से एक नया ब्लॉग में फिर आप मन से मिलबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।